नमस्कार भाई लोग, हम बने ऋषि रोल को स्वागत बा ऋषि भाई यूट्यूब चैनल पर, जहां पर हमनी के भोजपुरी के माध्यम से इंग्लिश बोले के सीखने जा। तो चली जा बेलेट के लिए शुरू करेगा आज के टॉपिक। आज के हम जो टॉपिक बा उ बाटे बरसात के मौसम। बरसात के मौसम जानते बानी खातिर चल रहा बा, तो ओकरा से रिलेटेड कुछ शब्द लेके आइल बानी जो हमनी के जानल बहुत जरूरी बा। तो बरसात के मौसम के ऐसे हमनी के कहनी जा द रेनी सीजन। चली जा आगे बढ़ के हमनी के जान लेका कि का होखेला ना कि घनघोर बादल जब छा जाला तो हमनी के कहनी जा के घनघोर बादल छा गिल बा या घना बादल छा गिल बा। तो घना बादल के हमनी के इंग्लिश में कहनी जा डेंस क्लाउड्स। हमनी के जब घना बादल छा जाला तो समझ तनी बात के बारिश होना ही होना बाटे, चाहे हो सकेला कि रिमझिम बारिश हो, रिमझिम बारिश होखी तो ओकरा के हमनी के कहनी जा शॉवरिंग। अगर बूंदाबांदी होखी तो समझम ओकरा के हमनी के कहनी जा इंग्लिश में ड्रिजलिंग। अब बारिश वही होखे लगी तो का बोल जे हैवी रेन फॉल। ऐसे एकरा खातिर एगो मुहावरा भी बाटे, ऐसे रउआ याद करे तो रउआ याद कर लेम। एकर मुहावरा जौन बाटे कि कैट्स एंड डॉग्स फॉल्स। तो एकर जौन मुहावरा भी यूज करी तो हम तो बोलम कि हैवी रेनफॉल हो जी यूज करी, रेनफॉल बढ़िया रही। आगे हमी के जानल जी कि का होखेला कि बारिश उरिश होखेला तो उस समय में जानती जा कि बादल गरजे लगेला। तो बादल जौन गरजेला तो ओकरा के हमी के कहनी जा इंग्लिश में थंडरिंग ऑफ क्लाउड्स, यानी कि बादल का गरजना कहने जा। अब बादल गरजेला तो ओकरा साथ में कभी कभी का होखेला कि बिजली भी चमकेला। तो बिजली के चमक के कहने जामी के लाइट स्पार्क। अगर बिजली गिरेला तो ओकरा के हम कहने जा लाइट स्ट्राइक। तो लाइट स्पार्क और लाइट स्ट्राइक दोनों को याद कर लेम, काफी जरूरी चीज बाई। आगे बढ़े का जाना जी का होखेला बारिश जब हो जाला तो बारिश जब होखेला तो का होखेला कि जल जमा होखे लगला ठाई ठाई। जल जमाव के कैसे इंग्लिश में कहने वाटर लॉगिंग। जल जमाव जौन होखेला उ कहाँ हो सकेला, समझिए कि नाली में हो सकेला। नाली में हुई तो रनल बोलो जी। टनल मतलब होखेला सुरंग, रनल मतलब होला नाली। अगर नाला हुई रही तो का बोलो जी ड्रेन। गड्ढा रहेला तो का बोले जी पिट। तो यहाँ तक रुआ शब्द याद कर लोगे तो बहुत बढ़िया बाटे। नीचे कमेंट में बरसात के मौसम से रिलेटेड हम कुछ सेंटेंस दे लेबे जो कि जाकर वह देख लेम, कि हम ना चाहते हैं कि सेंटेंस के भी ये वीडियो में बताई, ये कमेंट में डाल देल जाके वहाँ से देख सकते नहीं, कि वीडियो में बताई वीडियो लंबा हो जाते। तो चलिए जा आज की वीडियो बस इतना ही, तब तक खातिर बाय बाय, टाटा एंड